ले दखे देख तो थोड़ो घणो पाणी है कि नी अण में। हाँ, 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 भराई जा अण में जा, भराई जा। दूर से देखे नी सिंवरिया, पाणी भी कोनी अण में, भांगी जागा, अड़ गया, पड़ गयो तो। अरे तो देखनो तो पड़ेगा नी। हाँ, तो देख तू अण में, कूद के देख तू, कूद। अरे तो अपन तो एक्सपर्ट है नी कुड़ी में घंटा लगाबा में। अरे वी कुड़िया अलग है रे, या कुड़ी पाताल में जा री सीधी। आज पड़्यो तो कल पहुंचेगा नीचे, आवाज भी नी आएगा। ए, कई कह रहे हो यार? जद कई। अरे तो खोदी कन्ने अणे, हैं? कई काने खोदी? ओ मालूम है कई कन्ने खोदी अणे? ए, थोई मालूम कोनी थारा कूड़ा में कुण आन खोद गयो अणे। अरे तू दिमाग को दही मत कर रे। रुक, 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 एक स्कीम और है हमारे पास। यो कई है? यो है प्राण मुक्त आसन, डायरेक्ट टिकट कट जाण से। भाई साहब, ओ भाई साहब, आयो कई, कई के नगे? हाँ, कई कई नगे तो अरे यार। आयो कई पाणी नगे आयो कई? कागला को घोंसलो नगे आई रो यार, अंडा दे मेले तके। ओ मालूम है थारा काका जी ने घोंसलो बना रख्यो अण में। पर तू यो देख के पाणी है कि नी अण में। पाणी वाणी तो नगे नी आ रही। वाह, तो खड़ा हो जाओ नी भाई साहब, कि बिस्तर लगाऊं थाके। एक काम करा, एक स्कीम और है हमारे पास। लाकड़ी लाओ, अपन लाकड़ी डाल के देखा अण में, देखे गिल्ली हो कि नी हो। गिल्ली वहीगी नी तो पाणी वेगा अण में। अच्छा, थारो बाप मेल गयो कोई अतरी बड़ी लाकड़ी? एक और स्कीम है हमारा पास। ले चल, कई दम नी। उनी भेड़िया का कूड़ा में पाणी है यार, वहां से पाइप डाल के मोटर से भर दानी कुड़िया अपन। लाइटा तो आई नी री भूरिया यार, एक काम करियो, लोट्यो पड़्यो जो लोट्यो ले जा, न उनका कूड़ा से भर भर न कूड़न में। हाँ यार, स्कीम तो या भी जोरदार है यार, हैं? कसी लगी था ये कमेंट करके बताओ यार, और आपणो चैनल सब्सक्राइब कर दीजो। राम राम, जय बाबा री।